अरे बाप रे मम्मी जी के नहीं के तनिको समझ में खाली कोई नहीं कि झाड़ू लगावा एक टाइम पर झाड़ू लगा रखे चाहिए। अरे बाप रे बाप अरे बाप रे मैं अरे बाप रे खुद ऐसे ही परेशान रहता नहीं मम्मी जी कहता नहीं ऐसा कुछ टाइम पकड़ ले तो ठीक रहेला। अरे बाप रे अरे मम्मी जी सुनो तो नहीं मम्मी अरे का चिल्लाए लागलू तनी झाड़ू ना लगावे लागलू मार चिल्लाते बाड़ू। अरे आई न जी ए बच्चिया तू त बुझाता टे कि और की ऊपर एकदम से तार लइका होखता टे हमनी के ना रहनी है जा कुल काम क के बैठल जी आराम से अपन लइका हो जात रहल हवे हैं आहे तनी काम तारा से नहीं हमनी के कुटल पिसल कुल करत रहनी है जा। अरे बाप रे बाप हमरा से ना हो पाई आउ जा मत जितने काम करबू ना उतने ठीक रही ठीक ना खुद होके कराई ना त अपन आराम से हो जाए कोनो दिक्कत ना होई ये कमावा ने किसा करत ऑपरेशन करावे के पड़त जनलू ना तू ना खड़ा कर तनी परहेज कोई जाला बाप रे हमनी के कुटल पीसल माजल धोवल खियावल पियावल अपन कोई जे बैठल जे आराम से लइका हो जाई आ तू तनी मनी झाड़ू ना मारे लगलू कहत रु कि तुए नहीं के हो खत हमार हमसे ना हो पाई परहेज कर पहले के जमाना का हमके ना कुल लोगन होई परहेज ना होई ना त ई मत कहे कि हमरा हॉस्पिटल लेके चली ठीक ना कई घर लइका हो जी हम करा देम ना घर ना होई त कहां होई ना हमरा के लेके चली हॉस्पिटल में तो बहुत उरेब हो जी हमके वाला उरेब ना हो कि तू काम करत रह देखत भगवान खूब बढ़िया से दिहन कि ना झाड़ू मार कहां जाता रू झाड़ू मार के बहनी। अरे मम्मी जी हम तो नहीं के होता कुल काम को भलू झाड़ू नहीं हमारा। अरे बाप रे बाप हमसे ना हो कहत नहीं कि झाड़ू बताइए हम कितना हम झाड़ियो हमसे ना हो। अरे भगवान आई मम्मी जी बुझा तक ये बड़ा होई हम जानो त यही से कर हद हो गइल बाटे न त कुल काम रोज त करते न रहलिया सुत देखी त अगर लहू नहीं खेना हां ये बड़ा होई कुल छोड़ छाड़ देले भाई सब एने कर अरे रुका गोड़ पसार का अरे बाप रे बाप का पेट एकदम गोलिया गइल बाटे अब भूखा ही वाला बाटे मल छोड़ छाड़ कर लियो देखा रुका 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 एकदम बस तू कहले रह हिम्मत बनले रह खाली अब हम देखा कराव तनी कैसे मुआम करो हमके मुआ बतानी हमरा के भगवान आठ गो दियलन बेटा बेटी कुल घर ही ना हो गइल सा रवो तो कुल पहिल का जमाना का है कहत नहीं कि 8 गो करते रहत नहीं। अरे बाप रे अरे मेरे का करम जी हमको मुआम का अरे ना हो रुपा रोज ऐसे कर गोड़ ऐसे कर है जाने अरे बाप अरे रुका हो तू त एकदम हमर माथा चाट जेबो एगो त हम अकेले बारी कुल काम धंधा देखे का बाटे झूठो का नाटक कइले बड़ो का करी अकेले अयो माई कितना डर लगत हमके और तन में नीचे घुस गया नीचे अरे कुल का करत नहीं अरे नीचे आवा अरे मम्मी रे मम्मी रुको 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 ऐसे बाप रे का करत नहीं जी कुछ समझ नहीं अरे रुको ना का करत तनी चैन से रहो ऐसे करा अरे बाप रे अरे मेरे मई देखा छटपटा मत चैन से रहो देखा हम कैसे घरे करा देते नॉर्मल हो की काम धंधा करे कुल छोड़ छाड़ देले बस सब। अरे बाप रे कुल का करता नहीं जी अरे बाप रे अकेले बन त का करब कैसे हूं तो करही के बाटे ऐसे कर अरे गोड़ा भाई तेरे बिटोरा ना हो हाय चल खैला भाई अरे का करता नहीं जी मम्मी जी अरे बाप रे अरे भाई ये रवा लइका हो खावे बनी कि कुल का करता नहीं गोड़ा बा तारी खाड़ा करबू अरे बाप रे
मम्मी जी का करता नहीं कौन। अरे रुक काहे ना मामला की कुल का करता नहीं कुल समझ नहीं क्या बात। अबे ना ओके नॉर्मल ओके चिंता मत कर। रवा पागल हो गई निकाल। अरे हाथ मत निकाल। बाहर का बस रुक रुक रे। अरे मेरे बस मेरे कपड़ा ले ले रुक जा। रवा ये कुल का करता नहीं। अरे बाप रे बाप। बस रुक रे। अरे बाप रे बाप। अरे माई रे माई। खा जब हम घर ही की तले हॉस्पिटल में जाए के बाटे अपना नोटक करत काटे। ए कनिया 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 अरे बाबू भाई बाबू बाबू रुक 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 खोलो तो नीचे सूता होता है ना। सूता होता छोड़ो तो नहीं रुको ये चलिए छोड़िए तो नहीं। अब तक कनिया लेकर बट दबा जाइए। भगवान घर दे रहे भगवान लाख लाख शुक्र बा है भगवान। मिठाई रोवा के रसगुल्ला चढ़ाई चिंता मत करी घर ही आराम से हो गई कुल बचा दिए नहीं मन खर्चा है आपका चाहिए बोला नहीं तो हुकनी मन के को धो के दिया तो कुल तनी पीस पास के अकेले हम तो का करी लड़का के देखी कि इनके देखी हम कहो तनी मुंह लागल कि आराम से हो जाइए उजा मत तनी घर में उजा जा तरी काम कैले रहे खूब ही बाटे की लेके कने ध्यान दिया बोला के दोनों लेके आओ तनी। अरे हमर नाती भइल हो नाती आ यही जे बारू जा तनी मनी रोवइयो ना सुनाइल हो बात बाकी रोवला सना लइका बा हाय कुल का कइले बानी जी रोवा के ना हम